होशियार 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 होशियार। पुतला का मतलब बनल कि आज सोच पूरा पश्चिम बंगाल के आदमी सोच में है कि आदिवासी के गाली देवाल से का होला। आज हमने एसडीओ ऑफिस के सामने आज हमने मैंने पुतला जला और साथ में मैं कहे चाहूँ ना, एक दलाल है जो अपने आप के टाइगर कहेला, जो रस लगड़ा नाम के वो आदिवासी के नाम में संगठन का नाम कहेला, लेकिन वो पूरा पूरी दलाली करेला। वो आदिवासी उनके पार्टी में बेचेला सकर लेके उकर, लेकिन भी आज पुतला हमने यहाँ चला के। तुम होशियार होशियार होशियार, आदिवासी के ऊपर में गाली देने वाला तुम होशियार होशियार होशियार, आदिवासी के ऊपर में गाली देने वाला तुम होशियार होशियार। जोहार मुयारे का प्राइम सादरी मिरर के स्वागत है। आज हमरे मैंने उपस्थित आई माल बाजार प्रखंड में और हमरे देख सकते आज यहाँ जो भारी तादाद में आज यहाँ जे रैली करल जाते, विशेष करके 21 नवंबर के जो घटना हो रहा जे एगो महिला महिला जे आदिवासी समुदाय के ऊपर जे अभद्र टिप्पणी कर रहे, ओकर विरोध में आज यहाँ समस्त आदिवासी समाज कर जितना भी अगुआ मना है, पूरा डुअर्स भर कर आदिवासी अगुआ मने एक साथ में मिल के आज यहाँ भारी मात्रा में रैली करते हुए माल बाजार कर बस स्टैंड से शुरू हो के ये मने एसडीओ ऑफिस तक जाता है और वहाँ एगो डेपुटेशन भी देवे के ला है कि काल एखन तक वो महिला के गिरफ्तार करल नहीं जाए के। और यहाँ भारी मात्रा में हम देखते जे आदिवासी समाज कर आदमी मने एक साथ मिलकर रैली करता है। तो बाकी जो भी कार्यक्रम आज है, वो विषय के आज रोरे के सामने हम रहे के लाई। सो आज कर जो डेपुटेशन कर जो रैली है के विशेष करके हमरे बताए दे ले भी चाहिला जे आज जे महिला जे अभद्र टिप्पणी कर रहे हैं आदिवासी समाज के ऊपर, ओकर विरोध कर साथ ही साथ यहाँ हमरे देख सकिला जे राजेश लाकड़ा उर्फ टाइगर कर भी आज यहाँ विरोध करत है। घोर विरोध यहाँ करल जात है राजेश लाकड़ा कर, काली कि जे समय में वो महिला जे समय में जो टिप्पणी दे रहे, ओकर ओकर साथ में और ओकर समर्थन में जो बयानबाजी करल जा रहे, से ले आज राजेश लाकड़ा कर विरोध में आज यहाँ विशेष ही रैली करल जात है। हमरे देख सकत है जे राजेश लाकड़ा उर्फ टाइगर कर भी यहाँ पुतला लगाई के और यहाँ जे महिला यहाँ वो आदिवासी समुदाय कर ऊपर जे अभद्र टिप्पणी कर रहे, ओकर भी यहाँ पुतला लगाई के रैली करल जात है। आदिवासी जनजाति को गाली करने वाला महिला कौन? होशियार होशियार होशियार। आदिवासी आदिवासी जनजाति को गाली करने वाला महिला कौन? होशियार होशियार होशियार। बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो। आदिवासी आदिवासी जनजाति कौन? आज हमने मने यहाँ माल बाजार में पौरसभा में हमार आदिवासी जाति कर लेके जो गाली कर रहे, वो महिला कर लेके हमने मने थाना में एफआईआर कर रही, पर एखन तक पुलिस के नहीं उठाए। से लेके आज हमने मन डेपुटेशन देवे के, लेकिन हमने मन आए। आज ये पुतला मन भी दिखत है यहाँ, ये पुतला कर का मतलब बनल? ये पुतला का मतलब बनल कि आज सोच पूरा पश्चिम बंगाल के आदमी सोच में है कि आदिवासी के गाली देवाल से का होला। आज हमने एसडीओ ऑफिस के सामने आज हमने मने पुतला जला और साथ में मैं कहे चाहूँ ना, एक दलाल है जो अपने आप के टाइगर कहेला, जो रस लगड़ा नाम के वो आदिवासी के नाम में संगठन का नाम कहेला, लेकिन वो पूरा पूरी दलाली करेला। वो आदिवासी उनके पार्टी में बेचेला सकर लेके उकर, लेकिन भी आज पुतला हमने यहाँ जला के लेके। लेकिन राजेश लाकड़ा तो आदिवासी कर ही नेता हो यही कहेला और ओकर एगो संगठन भी है। वो विषय में का कहे? वो विषय में है कि एक चाहिए हमने मने कि उठो पार्टी के दलाली करे, लेकिन पार्टी में बेचे के, लेकिन आदिवासी के बुड़बक बना के, लेकिन वो संगठन बना है और उस संगठन का कोनो काम न के, वो पूरा पूरी पार्टी में आदमी उनके कन्वर्ट करे, लेकिन वो संगठन के बना है ठो। और इकर में आरोप भी है कि ओकर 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 विरोध में बताए से पहले, महिला जे विरोध में बतेला, ओकर से पहले ओकर ऊपर ही ओकर विरोध करल गेला के आदिवासी मन कोनो अभद्र काला है। ई विषय में का कहे? पूरा पूरी गलत है। आज यदि राजेश लाकड़ा जगन कोनो ऐसा प्रूफ है तो आज पूरा मीडिया के दिखाओ, आज उठो हमने उन्होंने देखो, लेकिन वो पूरा पूरी फॉल्स केस करवाए। हमारे आदिवासी मन केस खाए हैं, मार खाए हैं, हम जाति के गाली के रहे सके उल्टा प्रोटेस्ट करेला। हमने के तो यहाँ संदेह है कि करोड़ से करोड़ रुपए उठ ले है कि सब चीज़ कर ले के हमने के खबर दे है हमने के। ये रैली कहाँ से कहाँ तक होए गेलै? ये रैली हमने कर बस स्टैंड सहायता केंद्र से होते हुए कलटेस से हमने कलटेस से हमने उन्हें एसडीओ ऑफिस जाके कि वहाँ ही हमने उनका पुतला के चला एसडीओ के सामने। तो आने वाला दिन में अगर इकर सॉल्यूशन नहीं हुए, का करे के? आने वाला दिन में यदि के अरेस्ट नहीं करल जाते तो हमने मने जलपाईगुड़ी का पीएफ ऑफिस का हम जलपाईगुड़ी का हमने मने एसपी ऑफिस के घेरो करके हमने मन हुआ भी हमने मन डेपुटेशन दो। रोरे के नाम? मोर नाम अमरदन बखला के, मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का प्रेसिडेंट का माल ब्लॉक कर। मुर्दाबाद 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 मुर्दाबाद। प्रशासन तुम जवाब दो, जवाब दो, जवाब दो। प्रशासन तुम जवाब दो, जवाब दो, जवाब दो। आदिवासी जात को गाली देने वाला जल्दी अरेस्ट करना होगा, करना होगा, करना होगा। आज विशेष करके हमरे देख सकते जे आज सड़क अवरोध करके ई रैली करते हुए आज यहाँ विशेष जे महिला जो कि आदिवासी समाज के रूप जो अभद्र टिप्पणी कर रहा उकर विरोध में और साथ ही साथ आदिवासी समाज कर ही अगुआ राजेश लकड़ा उर्फ टाइगर कर आज यहाँ विरोध करल जाते। उकर पुतला के आज यहाँ लात और घूसों से मारते हुए उकर पुतला के आज जलाल जाते। यहाँ हमरे देख सकते रोरे के बीच में यहाँ लाइव उपस्थित आई और ये चीज़ के हमरे रोरे के दिखाती। पुरता निकला गया। आज हम जैसन कि सोशल मीडिया में हम एगो वीडियो जब वायरल होते बहुत दिन से, जेकर में एगो महिला ठो आदिवासी समाज के गाली दे, वो गाली जे है के इतना अभद्र गाली है के सेकंड लेके आज हम यहाँ पूरा मजा मलबाजार में आज हमने एगो धिक्कार ले निकला है। तो आज काफी पुतला मन भी दिशा के लिए मिला था, वो पुतला का मतलब का बने? देखा, आदिवासी समाज के गाली करे वाला केहू ना है, केको अधिकार नहीं मिलेला आदिवासी समाज के गाली करे के लगी। और एखन तक ले प्रशासन ना ओके अरेस्ट करे ना ही ओकर पे कोनो कार्रवाई करे। तो अगर ज़्यादा से ज़्यादा कार्रवाई नहीं करी और ये हमें धिक्कार रैली है के। और हमें ये भी जाना चाहिए कि आदिवासी समाज कोनो नेता के ऊपर निर्भर नहीं है। जे नेता मन कहे ना कि आदिवासी समाज के माफ़ कर दिला, उ नेता के मैसेज देख ले, वो महिला को मैसेज देख ले, हम इनके पुतला मन के लेके घूम। देखा टाइगर तो अपने आप के कहेला, लेकिन हम इनके लागेला वो सार्केस करी टाइगर अति टाइगर है के काले के अगर वो अपने आप के आदिवासी के नेता सोचेला बोले ई जे इतना बड़का जे गाली दिलक आदिवासी समाज के सेकंड लगे उठो खुल के विरोध करता, लेकिन हम इन देखो तो उठो विरोध तो छोड़ देवा, उकर समर्थन करो थे और कहते कि आदिवासी समाज के माफ कर दिला, लेकिन आदिवासी समाज एखन तक लोग माफ नहीं कर रहे। इके तोहरे माने पूरा रैली के माध्यम से तोहरे देखे सकता कितना भीड़ है। आज जे दुई को पुतला दिशा थे वो के करके करेंगे? एगो है जे मिनी दास जे गाली दे है आदिवासी समाज के जे गाली दे उठो, और are एगो है के जे एगो आदिवासी नेता राजेश लकड़ा कर जे अपने आप के नेता कहला लेकिन आदिवासी समाज के गुमराह करे कोशिश करते है, वो दो जगह पुतला है। तो प्रतिवाद रैली होलक और ई जे परसभा में झमेला हो रहे उ झमेला में एक काउंसिलर है आदि अजय लोहार बोल के, तो ई मन कर झड़प है। उ झगड़ा से हमी के कोई लेना देना ना के, उकर से हमी के कोई मतलब नहीं कि परसभा में का होलक नहीं होलक, का लेके करला क्या घोटाला नहीं घोटाला, कोई मतलब ना के। लेकिन वहाँ हमी के जाने के लिए पहले एक महिला आदिवासी जाइत के लेके, हमार आदिवासी जाइत के लेके उठो गाली करेला और चीख चीख के गरियाला, आई आदिवासी डुअर्स में का करत है, का करला है, नहीं करला है। तो आज डुअर्स कर इतिहास के जाने के होई कि डुअर्स के बना है, ये डुअर्स के बना है, ये आदिवासी जाति है कि जे डुअर्स के सुंदर से आज जे चाय बगान हरियाली बना है, आज हर एक जगह के आदमी यहाँ आके बासोबास करते तो उके जन्म देवे वाला आदिवासी है कि उके पता होके चाहिए। और उकर लेके आज वो आदिवासी समाज के गाली करे उ के है के उठो आदिवासी समाज के गाली करे वाला, तो उकर लेके आज हम प्रतिवाद रैली करेला। और आज आदिवासी मन कर जे भी आइन कानून है वो आइन कानून के तहत में इकर लेके हमरे हमरे प्रतिवाद जनाली कि आज यहाँ एक हमन एक्ट है, कानून है, जिस हमन के संविधान में अधिकार है कि उस कानून के तहत में उस महिला के हमरे केस दायर करीला और केस दायर कर कर बाद में आज तक प्रशासन बटले ओके कार्रवाई नहीं होते, ओके अरेस्ट नहीं होते, जेकर प्रतिवाद के लेके आज हमें के ई रैली है कि अगर इस तरह कर अगर खिलवाड़ हम इनकर आदिवासी समाज से हुई तो हमें साफ तौर पे बता दे चाहिए कि आगामी दिन में अगर ये माल बाजार तो का आज डुअर्स और तराई के हमें बंद करे का क्षमता रखे पूरा आदिवासी समाज और पूरा बगान बंद करके हमें उस तरफ हमारे अपन अधिकार, अपन सम्मान कर लेकिन जे कि भी हमें बता दे चाहिए हम इनके जे और हम इनकर समाज के लेके जो पॉलिटिकल नेता मना है, जे मन हम इनकर समाज के पॉलिटिकल में अपन खाली वोट बैंक समझे ना, उमन के बता दे चाहिए कि आज हम के आदिवासी समाज के लेके इतना बड़का आज यहाँ इतना घटना घटलक, आदिवासी समाज के गाली देवल देवल गेलक, लेकिन कुछ नेता मन उहे मन कर पक्षदार करत है, मन आदिवासी कर ठेकेदार पार्टी कर दलाल बन के उमन समाज के बेचे कर काम करते हैं, जेके उमन के हमें साफ तौर पे कहे चाहिए कि उमन सतर्क हो जाओ। और हमिन कर आज तराई डुअर्स में हमिन का ट्राइबल मिनिस्टर है, वो एक वर्ड नहीं कहला, उके भी सतर्क करे चाहिए कि आदिवासी समाज के साथ में खिलवाड़ करे उके वोट बैंक समझ बंद करो के। आज रे जे आदिवासी सम्मान कर, आदिवासी मन का मान सम्मान कर बात करत है, लेकिन राजेश लकड़ा खुदे आदिवासी है के ओकर पुतला के घसीट के जलाल जाते, एकर बारे में का कहे? राजेश लकड़ा आदिवासी होई के सकेला, वो अपने आप के आदिवासी कहला के सकेला, लेकिन आदिवासी समाज में रह के आदिवासी के केहू अगर गाली करत है तो मौके लागल उ राजेश लकड़ा ना लगे, ओकर ब्लड में खून नखे, ओकर में पानी है जे कि आदिवासी समाज के गाली करबे और उके उ समर्थन करी और उके उके मान सम्मान करी, से के हमें घोर निंदा करी। से ले उठे आदिवासी समाज के आज जे हमें पुतला दहन कर ली कल के आदिवासी के दिखाए के राजनीति रोटी सो के करे बंद करे, हमें उकर लेके प्रतिवाद करीला।